का हो रूबी बोला का हाल बा तो पूरा छौले बाड़ू हो रूबी में बहुत बखूबी के कितना लो डूबी। अरे अच्छा। बाप रे बाप ई तो बात सही कहता नहीं रहुआ का इनका कहता छोड़ा रू? नहीं खे रंजीत जी हां कि पटना यूपी झारखंड पूरा हिला के रखले बाड़ी एकदम हो तो पॉल जी खड़ा कर देले बानी। ओकरा बगल में बारी ए अच्छा इनको राशि अरे बाप रे बाप अच्छा। वालों की पूछी मत। इनका राशि हाँ, बोला, पॉल जी बोला। है। नामो सोचे के पड़ी कि कौन कौन रहे कुंवारे में शादी भइला के बाद नाम पता हमरा सिख के नोट को लिया नीतू गोस्वामी लेकिन चली कैसा हूँ बाड़ी हमार ननद हई बड़ा सुनर हई रहो हमार भौजी अपन बानी भैया के टाइम से हमरा लगे भेज देली खियावे पियावे ए खातिर ना। नीतू। हाय हाय हाँ हाय बाबा रूबी के जीजा पॉल जी हई। पॉल जी अच्छा। ए, तब तो वहाँ के हमार मरद हो गई जी दियो अभी बताई ये उम्र वाह, में वाह। दू गो मेहरारू रखे आए एगो घर वाली रही एगो बाहर वाली रही ना तो का बाहर हो? वाली के ढेर फरमाइश रहे इहो तरफ पता हो गया तो दिल्ली हाँ शॉपिंग करा दिया जाए सदर लेकिन बाजार। आओ ये ना दो हाँ आओ तरह से हम चाहता नहीं कि कुछ सवाल हो जाओ बोलो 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 बड़ी तू देखा तानी कि नीतू रूबी के संगे तहार टक्कर चलता ना चली पानी नु। हम नीतू अब रूबी। हमरो से एक बार आजमा लो हाँ बोलो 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 रिश्ता में तू हमार बहुत कुछ लागे लू लेकिन लागे अभी लू। फिलहाल खातिर तू हमार ननद बाड़ू हाँ गाना गाओ। कुछ दिन पहले हमार भौजी रहली अच्छा ध्यान से सुनियो तनी अगर बता देबू तो बुझ लेम कि सही में तारा में कलाकारी बावे ठीक बा पूछ लो काला बा बहुत काला है। कि कहवन चीज बोल लइकी चोरावे अरे कहवन चीज बोल लइकी चोरावे तारा पता होखे के चाहिए हाँ बोला बता देबू ना हाँ। पक्का हाँ कि कहवन चीज बोल लइकी चोरावे कहवन चीज बोल लइकी चोरावे तो पैसा देली मुसा काई ये ननदो पैसा देली मुसा ए, का जीजा के जूता हो साली चुरावे अरे बाप जीजा के जूता हो साली चुरावे तो पैसा पाए भौजी मुस्काई हो पैसा पाए भौजी दिली मुस्काई हो पैसा पाए भौजी आहा हाय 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 ए अच्छा और कुछ बाका देखी हाँ। हेलो शरीर के ऐसा एगो अंग बानू हाँ। जोन 12 किलो रहेला हाय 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 जाता नीनू बोला बोला बड़ा किलो रहेला यारी यारी 12 हाय होला हाय जी बिया नहीं करे तरी का कहता रहे रंजी हाँ चुटके लगा फूलेला। अच्छा देखी शरीर कितना अंग बकी को किलो रहेला को 12 रहेला हनु इकरो शरीर में एगो अंग होय जोन को किलो होत को 12 हो जाता आहा अरे बाप रे बाप फील देना हो हिलाई रहला। हाँ कहवन चीज बोल गिला रहेला कहवन चीज बोल गिला रहेला या यारी यारी होला बारा ए ननदो यारी यारी होला ए का हो आँख के पुतरिया तगिल रहेला हाय रे
देखी ई गाजीपुर के गाना हो अच्छा बुझाई सुना ये रूबी हाँ। ई जो हमनी के इंडस्ट्री में भोजपुरी भोजपुरी ये दू अर्थी लोग बड़ा बोलेला ऐसा ऐसा बोल दिनु ई लोग के नजर एकदम गलत जगह चल जाला नानू लेकिन देखी जितना हमर श्रोता लोग देखत तानी लोग ई गाना के पूरा सुने तो लोगों के पता चली कि गाना के अंदर का बा गाना कबो खराब ना होला ना ना के डिपेंड करेला भोजपुरी नु एगो हां सवाल करत तानी बोला बोला बताई हो हाँ। भाव से वही भाव में वह अंदाज हो वही अंदाज में अच्छा। ये ननदो बोलो हो कहवन चीज टाइट होला स्वाभिमानी आहा कहवन चीज टाइट होला स्वाभिमानी यूज पहिला पे छोड़ देला पानी ये ननदो पहिला पे छोड़ देला टाइट होला मोमबत्ती सुभिमानी आई हो दादा टाइट होला मोमबत्ती सुभिमानी यूज कइला पा छोड़ देला पानी हो यूज कइला पा छोड़ देला पानी हो क्या बात है जाए राजू औरी होई तो के रख राजू दे। बाबा से पूछ आ लियो देखी ई गाना के अंतरा मुखड़ा बड़ा बढ़िया रहलो ना सुनला के बाद पता चली पूरा छोड़ देला पानी हो हाँ छोड़ दी